नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। अज्ज असेंगी त्रै चार जगह दा वीडियो आए दे न, कुछ डाक्यूमेंट्स बी हैन। मुद्दे जेह्ड़े न बड़े गंभीर न और एह्दे पर गल्ल करना बड़ा जरूरी ऐ और सरकार तक्कर एह् जरूर पजाने न ताकि इं'दा मसला जेह्ड़ा हल होए। मैं चाह्न्नां कि तुस साढ़े इस प्रोग्राम गी पूरे एंड तक्कर वीडियो दिक्खो, लाइक करो, शेयर करो, फेसबुक, यूट्यूब पर फॉलो, सब्सक्राइब, साढ़े काफले गी बढ़ाओ। तुस अपने मुद्दे सानूं जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर उप्पर दित्ते दा ऐ खबर दे लिंक दे उप्पर, ओह्दे पर इ'यै लेह् मुद्दे अपने जेह्ड़े न वीडियो समेत भेजो। असें तुं'दे जेह्ड़े मुद्दे न इस प्रोग्राम दे बिच चुकदे रौह्गे। पैह्ला वीडियो ऐ जगतार लाल ने ते गणेश दास, एह् नई बस्ती नारायणा, एह् अखनूर दे अग्गें ते खौड़ दे बिच। ओह् आखदे न कि वार्ड नंबर 4 ऐ, इत्थै गंदगी दे ढेर इन्ने लग्गे दे न कि जिन्नियां बी अग्गें पिच्छें दियां गड्डियां न, ओह् सारा कूड़ा इत्थै सुट्टी जंदियां न। बमारी फैला दी ऐ इस गंदगी कन्नै। केईं जेह्ड़े उत्थै गंद सुट्टे दा होंदा, कुत्ते खाइयै पागल होई जंदे ते म्युनिसिपैलिटी आह्ले ना टीके लांदे न ते ना उत्थै कुसै दी देख रेख करदे। एह् वीडियो तुस स्क्रीन पर दिक्खो, एह् किन्नी बुरी हालत ऐ, किन्ना गंद जेह्ड़ा उत्थै इक दूर दराज दे ग्रां दे बिच अगर नगर पालिका एह् कम्म करा दी ऐ, उत्थै जेह्ड़ी उत्थै म्युनिसिपैलिटी ऐ, ते लोकें गी किट्ठे होइयै ओह्दे खलाफ अवाज चुक्कनी चाहिदी ऐ ते स्थानीय प्रतिनिधि जेह्ड़े न उ'नें बी एह्दे पर अवाज चुक्कनी चाहिदी ताकि लोकें दी जिंदगी कन्नै नेईं खेढेआ जा। इन्नी गंदगी, इन्ना ढेर कूड़े दा तुस ग्रां दे कोल सुट्टगे ओ ते जाहिर सी गल्ल ऐ कि जेह्ड़े लोक उत्थूं सैर करने आह्ले जां लंघने आह्ले न, इक ते बदबू आंदी ऐ, दूआ बमारियां बी फैलदियां न। एह् कन्नै गै इ'नें इक चीज होर बोली ही न्हाड़े च, इस वीडियो दे अलावा इं'दी इक डिमांड होर ऐ कि इत्थै इक देव स्थान ऐ, ओह्दे 2018 च तारा चंद होरें, मतलब एह् वीडियो जेह्ड़ा एह् खौड़ दा ऐ ते सतीश शर्मा हुंदी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, जेह्ड़े मिनिस्टर न। 2018 दे बिच देव स्थान हा ते उत्थै जेह्ड़े उस टाइम दे डिप्टी सीएम हे, एक्स डिप्टी सीएम तारा चंद होरें आखेआ हा कि इसी डेवलपमेंट आस्तै कुछ पैसे उ'नें अलाट कीते हे, लेकिन ओह्दे बाद सरकार चली गेई ते उत्थूं फिर दोबारा जित्ते बीजेपी दे कृष्ण चंद्र, डाक्टर कृष्ण होर। इं'दा एह् आखना कि पैह्लें तारा चंद हुंदे कोल गे, ओह्दे बाद कृष्ण हुंदे कोल गे, ते कृष्ण होरें आखेआ कि जेह्ड़े पैसे उ'नें अनाउंस कीते ते अस कैह्ली देचै? ते इस करियै, क्योंकि बीजेपी दा अपना, जिसलै सरकार चेंज होई, जेह्ड़े बीजेपी दे एमएलए हे, उं'दा अपना तरीका हा कम्म करने दा, उं'दे अपने फंड्स हे। उ'नें आखेआ कि जेह्ड़े उस टाइम दियां घोशणां होई दियां न जां कागजे पत्तरें च उं'दे रिकार्ड पूरे होन, ते उसी प्रोसेस कीता जा। जेह्ड़े वर्बली बोले दे न, ओह् कि'यां कोई विधायक जेह्ड़ा दूई जगह देई सकदा ऐ? हून इं'दी एह् गल्ल आखना ऐ कि इसलै जेह्ड़े मंत्री सतीश होर न, एह् इत्थै दौरा करन ते इस इलाके दी डेवलपमेंट आस्तै ओह् कोई फंड जारी करन, क्योंकि हर बारी जिं'दे कोल बी गे, उ'नें छड़े लारे गै लाए। एह् इक वीडियो बी तुसें दिक्खी लेआ ते एह् डिमांड ही इत्थूं नई बस्ती नारायणा खौड़ दी, वार्ड नंबर 4, ते भेजने आह्ले गणेश दास ते जगत्तर लाल होर। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, एह् वीडियो ऐ कठुए दा, और एह् बड़ा इंपार्टेंट ऐ। इ'नें दो वीडियो भेजे दे न। इक वीडियो जेह्ड़ा ऐ ओह् नैह्र दा ऐ कि दो नैह्रां तुस दिक्खा दे ओ इस वीडियो च, वीडियो कन्नै कन्नै चला, तुस दिक्खा दे ओ दो नैह्रां न, इक साइड पर बी नैह्र ऐ, इक साइड पर बी नैह्र ऐ। एह् पंजाब तों पानी आंदा ऐ। एह् 1994 च पंजाब गौरमैंट कन्नै जम्मू कश्मीर सरकार दा एग्रीमेंट होआ हा कि 400 क्यूबिक पानी जेह्ड़ा ऐ ओह् इ'नें जम्मू कश्मीर गी देना ऐ। उस एग्रीमेंट दे तैह्त जेह्ड़े कठुए दे राजबाग, पल्ली, जखबड़, एह् जिन्ना इलाका बरनोटी आह्ला, एह् सारा सिंचाई उत्थूं होंदी ऐ, एह् पानी उद्धरा आंदा, जेह्ड़ा इक एग्रीमेंट होए दा साढ़ी स्टेट दा पंजाब गौरमैंट कन्नै। लेकिन एह् आखदे कि हून पंजाब आह्ले पानी निं दिंदे, अवाना जेह्ड़ा देना असें, ओह् साढ़ी इरीगेशन डिपार्टमेंट लेई लैंदा ऐ ते सुनवाई कुतै निं। हून एह् लिखा दे न कि फसल दे टाइम पर उत्थै पानी बंद करी ओड़दे न, पानी आंदा ही निं। ते बड़े सारे ग्रांऽ न जेह्ड़े कम से कम बी कोई 1000 कमांह् पैली ऐ, जेह्ड़ी राजबाग, पल्ली मोड़, फलोट, बरनोटी, एह् सारी ओज्जे तक्कर जेह्ड़ा इलाका ऐ। ते 150 ग्रांऽ ओह् ऐ जेह्दे च D1 दा पानी जंदा। एह् ते आई गेआ बड्डी नैह्र दा पानी, ते D1 जेह्ड़ी ऐ ओह्दा कोई 150 ग्रांऽ न। ओह्दे च जेह्ड़ा पानी ऐ ओह् कोई कम से कम बी 150 ग्रांऽ जेह्ड़ा एह् बड्डे उप्पर जेह्ड़ी बड्डी नैह्र ऐ एह्दे कन्नै लगदा, जित्थै 1000 कोला ज़्यादा कमांह् पैली ऐ। ते 50-60 ग्रांऽ ऐसे न जेह्दे च D1 दा पानी जंदा, एह्दे च कोई 500 कमांह् पैली ऐ ते 50 दे करीब ग्रांऽ न। इत्थै बी जेह्ड़े किसान न उ'नेंगी पानी प्रापर निं थ्होंदा, ते जिसलै फसला दा टाइम होंदा ते नैह्र च उसलै पानी बंद होई जंदा। अग्गें एह् नैह्र जेह्ड़ी ही आखदे कि लोह्ड़ी तक्कर सानूं पानी मिलदा हा, ते ओह्दे बाद च पानी बंद होई जंदा, फिर अप्रैल मई दे बिच नैह्र दी सफाई होंदी ही। लेकिन हून एह् पिछले केई जेह्ड़ा सालें दा इत्थै पानी प्रापर थ्होआ दा निं ऐ, ते केई बारी इ'नें लोकें बाज बी चुक्की ऐ, लेकिन सुनवाई कोई निं। एह् तिलक राज होर न उत्थूं दे, एह् उ'नें मुद्दा चुक्के दा ऐ। इ'नें पैह्लें बी इक बारी सानूं भेजेआ हा कि पानी दी बड़ी दिक्कत आंदी ऐ, जिसलै बी मुंजी लाने दा टाइम आंदा, झोन्ना जिसलै लाना, उस टाइम पर पानी जेह्ड़ा घटी जंदा ते किसानें गी पानी एंड धोड़ी थ्होंदा निं। ते ओह्दे बाद च कन्नै गै इ'नें इक होर चीज दस्सी ऐ, एह् दूआ वीडियो बी दिक्खी लैओ स्क्रीन पर। एह् नैह्रा आह्ला ते मसला होई गेआ, एह्दे कन्नै दूआ वीडियो ऐ कि एह् जेह्ड़े ग्रांऽ ऐ, एह् सिंगल रोड ऐ बने दा। एह् आखदे न कि इस केह्ड़े ग्रांऽ दा जेह्ड़ा पैह्लें जेह्ड़ा रस्ता हा, ओह् सिंगल रोड हा ते लोक सैर करदे हे, ते हून गड्डियें दी आवाजाही बड़ी ऐ, लेकिन कैंकरा, दूए रोड पर कैंकरा पेदा ऐ, ओह् पक्का गै निं होएआ। ओह् आखदे कि कुसै बंदे ने एह्दे पर आरटीआई लाई, ओह्दे च पता लग्गेआ कि एह्दे पर लुक्क पेई गेदी ऐ, लेकिन उत्थै लुक्क पेई गै निं कदें, छड़ा उत्थै कैंकरा गै। ओह् दो रोड एह् दस्सा दे न, इक रोड दी हालत बड़ी खराब ऐ, ओह् सिंगल रोड ऐ, उसी डबल करने दी ऐ, जित्थै लोक बगैरा सैर बगैरा करदे हे। ते दूआ रोड जेह्ड़ा, जेह्दे पर कैंकरा पेदा ऐ, ओह्दे आस्तै ओह् आखा दे न कि कागजे पत्तरें च ते लुक्क पेई गेई, पर इत्थै ते पेई गै निं अजादी दे बाद च। इत्थै ते छड़ा पैह्लें कच्चा होंदा हा, ओह्दे बाद च कैंकरा पाइयै चली गे। हून एह्दी बी जांच दा विशे ऐ, एह्दी जांच बी होनी चाहिदी ऐ कि आखर भाई पेई ही ते लुक्क ते गेई कुत्थै? अगर लुक्क नेईं पेई ही ते उस टाइम दे जेह्ड़े बिल पास होए दे न, जि'नें आरटीआई लाई ऐ, ओह् इक बारी फ्ही आरटीआई लाओ कि दस्सो भाई केह्ड़े ठेकेदार ने कम्म कराया हा, पैसा कुत्थै गेआ? ते सब पता लग्गी जाएगा उत्थूं दा कि जेह्ड़ी परानी सरकारें दे टाइम पर जेह्ड़ा इत्थै लुक्क पेई, ओह् पैसा गेआ कुत्थै ऐ। खैर, एमएलए न भारत भूषण होर कठुए दे, एह् आपूं अधिकारी रेह् दे न, केएएस अधिकारी न, हून इ'नें रिजाइन करियै ते बीआरएस लेई ते भारती जनता पार्टी टिकट पर चुनाव जित्तेआ कठुए तों। एह् इं'दे तोड़ी मसला जरूर पजाना जी। एह् इक ते नैह्र आह्ला मसला पानी दा, क्योंकि लोकें दी जेह्ड़ी फसलां न, ओह् पानी पर डिपैंड करदियां। कंढी इलाका ऐ मैक्सिमम जेह्ड़ा बी कठुए दा, पानी अगर साढ़ा एग्रीमेंट ऐ पंजाब गौरमैंट कन्नै, ते पानी प्रापर जेह्ड़ा ओह् मिलना चाहिदा। ओह्दे बाद च इक वीडियो होर साढ़े कोल आए दा। एह् त्र'ऊं बंदें अलग-अलग वीडियो भेजेआ। इक ते सुभाष चंद्र होरें पैह्लें बी भेजेआ, फिर आशू होरें बी भेजेआ, इक रमन कुमार होर न, उ'नें बी वीडियो भेजे दा ऐ। एह् दस्सा दे न कि जोगमा जेह्ड़ा ऐ, जोगमा तू दाखर, एह् जेह्ड़ा झूला पुल ऐ, एह् मनावर नदी पर बने दा। ते 2014 दी बाढ़ दे बिच एह् टुट्टी गेआ हा। ओह्दे बाद च उत्थै बरदो, बट्टल, नत्थल दे जिन्ने बी बच्चे हैन उत्थूं दे, 10+2 पढ़ने आह्लें गी, उ'नेंगी बड़ी दिक्कत होंदी ऐ पार जाने आस्तै, क्योंकि जेह्ड़ा जोगमा तू डक्खर जेह्ड़ा झूला पुल ऐ, एह् टुट्टे दा। एह् सतीश हुंदा इलाका ऐ ते सतीश हुंदे कन्नै पर्सनली असें मिलियै ते इस मसले पर गल्ल करगे। असें कोशिश कीती उं'दे कन्नै अज्ज गल्ल करने दी कि तुस साढ़े स्टूडियो आओ, ते उ'नें टैम दित्ता कि शायद कल जां परसूं आनगे। ते जिन्ने बी खौड़ आह्ली बक्खी दे मसले हैन, जे ओह् कल साढ़े स्टूडियो आए जां परसूं आए, एह् उं'दे कन्नै सारे में डिस्कस करने, उ'नें प्रोग्राम च बठाइयै जिन्ने बी उं'दे इलाके दे हैन, एह् सारे जरूर दस्सने। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल कुछ पुलिस आह्ले न बेचारे, एह् कोई सत्त अट्ठ पुलिस आह्ले न, उ'नें आखेआ साढ़े नांऽ निं दस्सेओ, लेकिन प्रॉब्लम उं'दी बड़ी जैनुइन ऐ। ओह् आखा दे भाई इक गौरमैंट दा आर्डर ऐ, डीजीपी दा बी आर्डर ऐ कि जिसलै 2 साल रेही गेदे होन रिटायरमेंट दे, ते जेह्ड़ा बी उत्थै पुलिसकर्मी ऐ, कुतै बी ओह्, अगर ओह् जम्मू दा ऐ ते अगर ओह् कश्मीर च ऐ, ते अगर नुहाड़ी रिटायरमेंट दे 2 साल रेही गेदे न, ते उसी नेटिव डिस्ट्रिक्ट दे बिच अपॉइंटमेंट कीती जा नुहाड़ी, कि 2 साल रिटायरमेंट दे रेही गेदे न, ओह् अपने जिन्ने बी कम्म शम्म हैन, ओह् जेह्ड़े कराई लै। लेकिन इत्थै ओह् आखा दे न कि 2 साल दे बाद च बी, जिसलै 5-5, 6-6 म्हीने बी रेही गे रिटायरमेंट दे, अजें बी लोक जेह्ड़े न, ओह् जम्मू आह्ले कठुए न, कठुए आह्ले श्रीनगर न, श्रीनगर आह्ले उधमपुर न, ते जम्मू आह्ले कुतै डोडा, किश्तवाड़। इ'यां इं'दी जेह्ड़ी अपॉइंटमेंट आई, जेह्ड़ियां बेचारे फसे दे न उत्थै। आखा दे एह् मसला बड़ा जरूरी चुक्कने आह्ला ऐ, ते एह् मसला सरकार अग्गें चुक्केआ जा कि इक गौरमैंट दा आर्डर बी ऐ, डीजीपी दा आर्डर ऐ कि 2 साल जिसलै नौकरी रेही, एह् तुस डाक्यूमेंट्स जेह्ड़े कन्नै दिक्खा दे ओ, एह् डाक्यूमेंट्स दे बिच डीजीपी दा आर्डर बी ऐ, जेह्दे च लिखे दा ऐ कि 2 साल दी नौकरी अगर कुसै दी रौंह्दी ऐ पुलिसकर्मी दी, उसी होम डिस्ट्रिक्ट दे बिच डिप्लाई कीता जा। और कन्नै गै ओह् कुछ पुलिसकर्मी न जिंदियां ट्रांसफरां बेचारे दियां इस बजह कन्नै रुकी दियां न, उं'दे नांऽ बी इक लैटर सानूं आए दा, ओह्दे च उं'दे बी नांऽ हैन। ते एह् मसला जेह्ड़ा एह् सरकार तोड़ी पजाना बड़ा जरूरी ऐ कि जेह्ड़ा पुलिस डिपार्टमेंट दे बिच जेह्ड़े बी लोक इसलै नौकरी करा दे न, थोह्ड़ा टाइम जेह्ड़े रिटायरमेंट दा रेही गेदा ऐ, ओह् बेचारे अपने घरा दे कोल नौकरी करन ते थोह्ड़ा उ'नेंगी बी फायदा होई जंदा। ते एह् अज्ज दे मुद्दे हे जेह्ड़े मेन वीडियो ते नुहाड़े आह्ले हे, एह् ते तुसें असें दस्सी ओड़े। ते बाकी हून चलने आं जेह्ड़े लोकें दूए कमैंट कीते दे न, अपने मुद्दे दस्से दे न। मनोहर लाल होर न सांबा तों एह् लिखा दे न कि सांबा तों मानसर जाना होऐ, चीची माता कोला जि'यां तुस अंदर बड़े ना, ते कम से कम बी कोई 3-3 फुट, 4-4 फुट खड्डे न। फिर तुसें नड्ड शाह बलोड़ जिसलै पार करियै जंदे ओ, ते खड्डे गै खड्डे तुं'दा welcome करदे न। ते मानसर तोड़ी जाना होऐ ते गड्डी बी करलांदी ऐ कि कुत्थै लेई आएओ, ते जेह्ड़े बिच बैठे दे बंदे ओह् बी करलांदे। और रस्ते दी इन्नी बुरी हालत ऐ कि उत्थै चाहिदा कि इमीडिएटली ब्लैक टापिंग होए, पूरे रोड दी लैवलिंग करियै ते उत्थै लुक्क पाई जा, ताकि लोकें गी राहत मिलै। हून एरिया जेह्ड़ा एह् पौंदा ऐ सुरजीत सिंह सलाथिया, एमएलए सांबा, एह् इं'दे कन्नै इस मसले पर गल्ल कीती जाग, ताकि इस केह्ड़े रोड दे उप्पर ब्लैक टापिंग होई जा, लैवलिंग करियै, ताकि लोकें गी थोह्ड़ी राहत मिलै। श्याम लाल शर्मा होर न चौकी चौरा तों लिखा दे न, घार ग्रां दे कोल 8 किलोमीटर रोड दा जेह्ड़ा ओह् ऐ पूरा खराब पेदा ऐ, ते ओह्दे आस्तै बी सरकार कुछ करै, मंत्री सतीश होर थोह्ड़ा इद्धर ज़्यादा ध्यान देन। में इक स्हाब लाया, खौड़ दे बड़े ज़्यादा मसले आवा दे न ते सतीश हुंदे कोल कम से कम बी कोई 20-30 मुद्दे जेह्ड़े न, एह् कल जां परसों जिसलै ओह् आए ते रक्खने पौने न। कन्नै गै इक डिमांड होर इं'दी ऐ कि वार्ड नंबर 7 दे बिच आंगनबाड़ी सैंटर जेह्ड़ा ऐ, AWC, 2 साल तों बंद ऐ, ना कोई वर्कर ऐ ते ना कोई हैल्पर ऐ। ते उत्थै बी थोह्ड़ा सरकार जेह्ड़ी ऐ सोशल वेलफेयर, ओह् ध्यान देऐ डिपार्टमेंट कि भाई इत्थै आंगनबाड़ी सैंटर बंद कैह्ली पेदा। ओह्दे बाद च अश्विनी कुमार होर ने लिखा दे, अखनूर टू सोल तक्कर जेह्ड़ी गड्डी जंदी ऐ, ओह् गड्डी थोह्ड़ी अग्गें बी I जा, ठंगर, नारायणा, इत्थूं तक्कर आवै, ताकि इत्थूं दे लोकें गी बी गड्डी दी सुविधा मिली सकै। अगर शैह्र आना ते इन्नी दूर पैदल आनियै ते गड्डी लैनी ऐ, ते अगर रस्ता बने दा ते ठंगर बी जा ते नारायणा बी जा जम्मू दा, एह् सोल तक्कर गै कैह्ली जा? एह् बी डिमांड इं'दी स्हेई ऐ। अभिनंदन होर लिखा दे कि ठंडी खूही पर टोल जेह्ड़ा बंद होए दा, केह् हून परतियै लग्गा दा केह्? दिक्खो जी, जेह्ड़ा टोल बंद होआ हा, ओह्दे बाद इक ते टोल गी लेइयै पंगा बड़ा पेआ हा, ओह् पता गै तुसें, शैल घसमुन्ने चलदे रेह् न, प्रदर्शन बी होंदे रेह् न, बंदे बी चकोए युवा राजपूत सभा दे, जेलें च बी रेह् बेचारे, फिर उ'नेंगी छड्डी बी ओड़ेआ, फिर ओह्दे बाद कुसै ने प्रोटेस्ट गै निं कीता, फिर केई एग्रीमेंट बी साइन होए। चलो खैर छड्डो उसी, ओह् बड़ियां सियासी दियां चीज़ां, उं'दे च केह् गल्ल करनी ऐ, लेकिन टोल जेह्ड़ा ओह् पटोई गेआ हा बाद च। हून जेह्ड़ा तुस आखा दे ना कि टोल लग्गा दा ऐ, एह् नैशनल हाईवे अथार्टी आह्ले रिंग रोड जेह्ड़ा बना दा ना, ओह्दा बी इक टोल ऐ। एह् ओह् टोल लग्गना ऐ, जि'नें उस केह्ड़े रोड दा इस्तेमाल करना ऐ, ओह् पे करङन, जि'नें इस केह्ड़े रोड दा इस्तेमाल करना ऐ, ओह् बी उत्थै पे करङन। जित्थै अजें तक्कर जेह्ड़ी जानकारी ऐ कि टोल पटोया हा उत्थूं दा, लेकिन उसी शिफ्ट कीता जा दा ऐ। इक ते रिंग रोड दा लग्गना उत्थै बड्डा, इक बकायदा उत्थै बैरीकेडिंग करियै रोड दी डाइवर्शन बननी ऐ, रिंग रोड जेह्ड़ियां गड्डियां उत्थूं जानगियां, ओह् सिद्धियां ओह् अग्गें बी इक मीरा साहब दा थोह्ड़ा जेहा टप्पो ना, ते उत्थै बी इक टोल लग्गा दा, ओह्कड़ा देइयै ते सिद्धा ओह् बन तक्कर जाई सकदियां न गड्डियां। ते शायद इत्थै इक टोल होर बी बनना ऐ, ओह्दी पूरी डिटेल कन्नै बाद च गल्ल करगे अस, जिसलै साढ़े कोल पूरे कागज़ आंदे न। ते एह् मसले हे। एह्दे बिच इक प्रीतम चंद होरें फोन पर मसला सानूं लखाए दा हा। प्रीतम चंद होर न नमें शैह्र तों, आरएसपुरा तों। उं'दा मसला हा कि जेह्ड़ी ई बस इत्थै आंदी ऐ, ओह्दा टाइम टेबल थोह्ड़ा ठीक कीता जा, स्टूडेंट जेह्ड़े न अपने टैमा दे पुज्जी जान। इक बस जेह्ड़ी ऐ ओह् जम्मू दा चलै ते ओह् सुचेतगढ़ तक्कर जानी चाहिदी ऐ, जित्थै बार्डर पर ऑक्ट्राय पोस्ट ऐ, ताकि उस इलाके दे बिच बी लोकें गी, गड्डियां ते लाई दियां न गौरमैंट ने उत्थै, लेकिन कुछ गड्डियां वीकली जंदियां न, कुछ टाइमली जंदियां न। ओह् चांह्दे न कि सवेरे दे टाइम पर इक गड्डी लग्गी जा ते उत्थूं दे, ताकि लोक जेह्ड़े बच्चे न, स्टूडेंट जि'नें शैह्र पढ़न आना जां नमें शैह्र आना, उ'नेंगी कोई दिक्कत नेईं होऐ। ते एह् हे तुं'दे अज्ज दे वीडियो ते अज्ज दे मुद्दे। ते प्रोग्राम तुसें दिक्खेआ ते तुसें अपने मुद्दे सानूं भेजदे र'वो, अस तुं'दे मुद्दे इ'यां चुकदे रौह्गे, सरकार तोड़ी पजागे। जिस तोड़ी कोशश होग जिन्ने जल्दी हल होई जान, और साढ़ी कोशश होग कि जेह्ड़े बी MLA अस अपने स्टूडियो च हून सद्दना शुरू करगे, उं'दे कन्नै थुआढ़े मुद्दे बी जेह्ड़े एह् डिस्कस अस जरूर करगे। साढ़े प्रोग्राम गी लाइक करो, शेयर करो, इस प्रोग्राम गी ज़्यादा कोला ज़्यादा बधाओ। और आपूं जेह्ड़ा जेह्ड़ा बंदा कमेंट करदा, भ्रावो, एह् कम कम पंज छे छे बंदे कोला शेयर बी कराओ, ताकि तां अग्गें जाइयै बधेगा ते लाइक शेयर होनगे ते लोकें तगर पुज्जग। कल्ले कमेंट करी ओड़ेआ ते लाइक शेयर नेईं कीता ते ओह्दा केह् फायदा होना? इसी बधाओ, जिन्ना अग्गें बधी सकदा लोकें तोड़ी पजाओ इस प्रोग्राम गी, ताकि अस तुं'दे मुद्दे जेह्ड़े न सरकार तोड़ी पजाचै। अज्ज इत्थै विराम लैने आं, कल फ्ही मिलगे। तुं'दा मता मता।